हाथ उठाणे पड़ेंगे, आवाज निकालनी पड़ेगी। बोल सच्चे दरबार की जय हो। मजा नहीं आया, आप मत बोलो माइक में, देख इनकी आवाज सुनियो, फेर लगाओ जयकारा। बोले सच्चे दरबार की। ये बात, वो हाथ उठाओ जिसने गुरु धारण किया है। अब नीचे कर लो। अब ये बात उनके लिए है स्पेशल, जिन्होंने हाथ नहीं उठाए, क्योंकि वे दिमाग में न्यू सोचें कि गुरु किसने बणावे। जिन्होंने हाथ नहीं उठाए उनके लिए, गुरु किसने बणावे। घरां बैठे बैठे न्यू सोचे जा, बस कोई इसा मिल जा जिसकी डाढ़ी बड़ी हो, कान पड़वा रहा हो, भगमा वस्त्र पहर रहा हो, बस जाते गद्धड़ी माला घाल देंगे, गुरु तो हो तो इसा हो। लेकिन गुरु कौन है? गुरु का अर्थ ही है गुरु, जो अंधेरे से प्रकाश की ओर ले जाए। बोल सच्चे दरबार की। दूसरा, जो आपके जीवन में कोई एक बदलाव भी ले आए, अच्छा बदलाव ले आए, वो गुरु। तो बदलाव तो देखो, जब हमने जन्म लिया, पहला निवाला हमारी माँ ने हमें खिलाया, चलना सिखाया, उठना बैठना सिखाया, संगत में बैठना सिखाया, समाज में बैठना सिखाया। बोल सच्चे दरबार की। तो जिन्होंने हाथ नहीं उठाए, उनने हाथ उठाना पड़ेगा, क्योंकि उनके गुरु उनके घर पे हैं। माता पिता भगवान, उनसे बड़ा गुरु। तो अब न्यू बताओ, किस किस के गुरु हैं? अरे भी कोई हाथ नहीं उठावै तो भाई वो इस धरती पर प्रकट होया, उसने जन्म नहीं लिया। बोल गुरु महाराज की, जय हो। माता पिता भगवान की जय हो। गुरु एक विद्या अनेक, बिन गुरु ज्ञान नहीं मिलता। बिन गुरु गति नहीं जीवन में, बिन गुरु भगवान नहीं मिलता। और अर्ज सुणो इस बाळक की, ना तो जीणा मुश्किल हो जागा। हे गुरुवर, आपके चरणों में यदि मुझको स्थान नहीं मिलता, ओ मैं माटी, ओ मैं माटी गारा पत्थर सूं, मेरी तस्वीर बणा द्यो तुम। इस अनपढ़ गरीब बाळक की बिगड़ी तकदीर बणा द्यो तुम। और इस बुसाणा गांव की पावन धरती पे ये ईशु आप सभी भक्तों को साक्षी मानकर ये वचन लेता है कि जब तक इसके शरीर में सांस है, ये अपने माता पिता की सेवा करेगा। और इससे अच्छा वचन, इससे अच्छी कसम आज के समय में कोई हो नहीं सकती। बोल सच्चे दरबार की जय हो। और उसके लिए चाहे मुझे पड़ूं जी चाहे, पड़ूं जी चाहे, पड़ूं जी चाहे आग में तपणा रे, पड़ूं जी चाहे, पड़ूं जी चाहे आग में तपणा रे, पड़ूं जी चाहे, पड़ूं जी चाहे आग में तपणा रे, पड़ूं जी चाहे आग में तपणा रे। जगत से यूं, जगत से यूं, जगत से यूं रहने का सपना रे, जगत से यूं रहने का सपना, जगत से यूं आई है। अरे सारयां नै राम राम। किसे नै राम राम ली, किसे नै नहीं ली। क्यों? कारण है छोटा सा। अरे सारयां नै राम राम, सारयां नै राम राम, जय श्री श्याम। यो तो दिक्कत है, हमने बदल दिया, हमने पाड़ दिया सब कुछ। अक यो राम का भगत है, ना, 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 हम श्याम जी के हैं। ना, ना, गलत बात। सारा सब कुछ एक है। एक बात सुनो छोटी सी, कृष्ण जी भगवान ने जब द्वापर युग में बर्बरीक जी को वरदान दिया तो उनको ये बोला कि आज से आपको मेरे नाम से जाना जाएगा। और कृष्ण जी कौन हैं? विष्णु जी के अवतार। वही कृष्ण जी हैं जो द्वापर में राम बने थे। द्वापर में राम बने, त्रेता में राम बने, द्वापर में कृष्ण जी बने। द्वापर में आए तो बर्बरीक जी को वरदान दे दिया कि मेरे नाम से आपको जाना जाएगा। सब कुछ एक है। जब तक हम भेद रखेंगे भगवान में, जब ताईं दिक्कत है। अरे या के बात हुई, उनने श्याम बाबा का कीर्तन कराया, इब के ना देखिए अगले साल हम हनुमान जन्मोत्सव पे उसतै ही बड़ा कीर्तन करावांगे ना। अरे तम उसमें क्यों ना गए शामिल होण श्याम बाबा के कीर्तन में? न्यू कहते, भाई कोई काम हो तो बता, हम गैल करावांगे। अरे फिर उनते भी कह के आओ, अर अगले साल हनुमान जी का जन्मदिन भी मनावांगे। काम तो न्यू बनेगा, पाटत गेरे तो नहीं। इब बताओ सारयां नै राम राम। जिनने राम राम नहीं ली, न्यू सोचे जो राम राम करे वो गवार है। स्कूल का पढ़्या ओड़, सरकारी स्कूल का पढ़्या ओड़, सिल्ली विलेजर। बोल सच्चे दरबार की। क्यों? क्योंकि आजकल वो चाल गया, "Hello, how are you? I am fine, how about you? I am also good." English में चाल गया सब कुछ। जो राम राम करे वो अनपढ़। लेकिन राम राम पढ़ाई बेशक ना दिखावे, लेकिन आपके संस्कार दिखावेगी कि जो राम राम करेगा वो अपने बड़ों के पास बैठता है, अपनी दादी के पास बैठता है, अपने दादा के पास बैठता है। बोल सच्चे दरबार की। क्योंकि आजकल जो नई नई माता पिता आए हैं, वे राम राम नहीं सिखाते, राम राम कहते गुद्दी पे दें उसके एक, फेर करेगा राम राम। Good morning, good evening, good afternoon, बस। राम राम नहीं बेटा, ये सरकारी स्कूल के बच्चे करते हैं। लेकिन सुनो भाई, खुल के करेंगे राम राम, खूब जपेंगे राम, क्योंकि ये अपनी संस्कृति है। अरे हरियाणे में जब म्हारे बूढ़े, म्हारे दादा खेतां में बळद लेके जाया करते, बळदां कै थापी मार के न्यू कह्या करते, "ल्यो भाई राम का नाम।" कदे न्यू थोड़ी कही, "चाल भाई चालेंगे।" कोई भी काम हो कितना ही बड्डा, न्यू कह्या करते, "ल्यो राम का नाम।" तो क्यों शर्माओ भाई उस नाम में? आइए, जिस नाम का गुणगान करने में दुनिया शर्म मानती है, उसी नाम का गुणगान करेंगे। बोल सच्चे दरबार की। जय हो। ओम मंगल भवन अमंगल हारी, हाँ, हाँ, द्रवहु सुदशरथ अजर बिहारी। अरे भाई, उठा ले दोनों हाथ और कहो मेरे साथ, राम सिया राम, सिया राम, जय जय राम। राम सिया राम, सिया राम, राम सिया राम, सिया राम, जय जय राम, मेरे राम, मेरे राम, सिया राम, सिया राम, जय जय। ओ बाबा। रघुकुल रीत सदा चली आई, प्राण जाए पर वचन न जाए। राम सिया राम, सिया राम, जय राम, मेरे राम, मेरे राम। सिया राम, सिया राम। ओ बाबा। श्री राम जय राम जय जय राम। ओ मेरे जय जय राम बोलो, जय जय बालाजी। मेरे जय जय राम बोलो, जय जय बालाजी। बोलो श्री राम जय राम जय जय राम। बोलो श्री राम जय राम जय जय राम। समझ में आ रहा है? तो एक बार गाओगे मेरे साथ? बोलो श्री जय जय, बोलो श्री। अरे पुसाणा आळेओ, शर्मा ल्यो ना। हांगा लगाओ हांगा। ये दिन फिर बदलण कद आओ, अगले साल आओगा। बोलो, बोलो। ओ मेरे जय जय राम बोलो, जय जय बालाजी। मेरे जय जय राम बोलो, जय जय बालाजी। बोलो श्री राम जय राम जय जय राम। बोलो श्री राम जय राम जय जय राम। ओ मेरे जय जय राम बोलो, जय जय बालाजी। मेरे जय जय राम बोलो, जय जय बालाजी। बोलो श्री राम जय राम जय जय राम। बोलो श्री राम जय राम जय जय राम। ओ मेरे जय जय राम बोलो, जय जय बालाजी। मेरे जय जय राम बोलो, जय जय बालाजी। बोलो श्री राम जय राम जय जय राम। बोलो श्री राम जय राम जय जय राम। बोलो श्री राम जय राम जय जय राम। बोलो श्री राम। और अगली हाजरी श्री रामचंद्र भगवान के परम सेवक बालाजी महाराज के चरणों में। उठाने पड़ेंगे दोनों हाथ। वीर हनुमाना अति बलवाना, वीर हनुमाना अति बलवाना, वीर हनुमाना अति बलवाना, वीर हनुमाना अति बलवाना। राम नाम रसियो रे, ओ बाबा मन बसियो बसियो रे, राम नाम रसियो रे, ओ बाबा मन बसियो रे। हाथ में तंगी ना कोई संगी, हाथ में तंगी ना कोई संगी, हाथ में तंगी ना कोई संगी, हाथ में। एक बार गाओगे? हाथ में तंगी, आपने बोलना है ना कोई संगी, बोलोगे? हाथ में तंगी, हाथ में तंगी। तम भी बोल ल्यो, तुमने घणा जाड़ा लागे है। हाथ में तंगी, हाथ में तंगी, हाथ में तंगी ना कोई संगी, हाथ में तंगी ना कोई संगी। चलदी आई हो रे, ओ बाबा मन बसियो हो रे, ओ चलदी आई हो रे, ओ बाबा मन ओ बाबा, ओ बाबा। जो कोई आवे अरज लगावे, जो कोई आवे अरज लगावे, जो कोई आवे अरज लगावे, जो कोई आवे अरज लगावे। सबकी सुणियो रे, ओ बाबा मन बसियो बसियो रे, सबकी सुणियो रे, ओ बाबा मन बसियो। ही गा दूं। वो तो छम छम करता आया है सखी, हनुमान बजरंग बली। वो तो छम छम करता आया है सखी, वो तो छम छम करता आया है सखी, हनुमान बजरंग बली। वो तो छम छम करता आया है सखी, हनुमान बजरंग बली। हनुमान का खाणा देखो, हनुमान का खाणा देखो, हनुमान का खाणा देखो, हनुमान का खाणा देखो। खाणा देखो, खाणा देखो, खाणा देखो, खाणा देखो। हनुमान का खाणा देखो, हनुमान का खाणा देखो। और ये बाळक न्यू बता द्यो। हाँ बेटा, सुण मेरी बात पहला, पैसे बाद में लिए। हनुमान जी क्या खाते हैं? बतानी नहीं है, चीटिंग नहीं करनी, तो बूझो तो सही। हनुमान जी क्या खाते हैं? चाउमीन। सुण ल्यो मेरी बात। इब इन बाळकां नै बेरा नहीं, चूरमा के वो, पूड़े के वो, गुलगुले के वो, हाड़े के ना तो बेरा पावैगा। लेकिन जो म्हारी कहन के कुंडली के, दिल्ली एनसीआर के, उननै तो एक काम पा रह्या है। सुण के भैया, एक काम पा गया कि मामा घरां आवै, मामा देवै 10 का नोट बेटे तै, अर बेटा कहेगा, मामा जाण की बाट देखै के ले मामा नै जाण दे। फिर मामा चल्या जा, फिर वो 10 का नोट लेके न्यू गाळ में घुमाता जावै। अर लाला जी बैठ्या दुकान पे, लाला जी की दुकान पे जाके 10 का नोट काउंटर पे मार के our new कह, लाला जी, 10 रुपए के तुरतुरे दे दे, तुरतुरे दे दे। यो जी था उसका कुरकुरे खाण का, वो क्यूकर बता देगा हनुमान जी चूरमा खावैं? तो चाउमीन, मोमोज, फिंगर चिप्स। क्यों बेटा, इधर आ तू, उरे ना, तू ये बता दे फिर के खावै। एक मिनट सुणो इसकी, हाँ, केळा, चल तू पहुंचा तो सही। तब भाई सुण ल्यो, ये बताओगे? हाँ, अच्छा तू बताओ, बता दे। शाबाश, ताळी बजा दो भाई छोरे ताईं जोरदार। तै इन बाळकां नै सिखा द्यो, मंगलवार नै सारे बाळक सुण ल्यो बुसाणा के, घर में दाळ रोटी नहीं बणनी चाहिए मंगलवार नै। सुबह उठते ही न्यू किलकी मारण लाग जाओ कि माँ, सांझ नै चूरमा ल्यूंगा। फिर आजकल एक और काम हो रहा है, चूरमा बनाने का भी नया सिस्टम आ गया। पहले तो गरम गरम रोटी होया करती, उनमें गुड़ धर दिया करते, पिघल जाया करता, मसल दिया करते। आजकल आ रही है सुजाता मिक्सी। मिक्सी ऑन करी, उमें ले रोटी, उमें गुड़ और उमें ऊपर तै घी और चूरमा तैयार। चूरमे का तो स्वाद आता था मसल के भाई। वो तो घी का चूरमा खावै सखी, हनुमान बजरंग बली। वो तो घी का चूरमा खावै सखी, हनुमान बजरंग बली। वो तो छम छम करता आया है सखी, हनुमान बजरंग बली। वो तो छम छम करता आया है सखी, हनुमान बजरंग बली। अच्छा, बुसाणा आळो, किस किस नै नाचणा नहीं आता? हाथ ठा के बता दो भाई, हमनै नाचणा नहीं आता। आपको परेशान नहीं किया जाएगा। बाकी सब नै आवै। तै एक काम कर दो, नाच के दिखाओगे? आ जाओ फिर, खड़े हो लो फिर, पहले बैठे रह गए तो दिक्कत हो जाएगी फिर। तम भी आ जाओ। देखो, जो न्यू कह मन्नै नाचणा नहीं आता, वो रणवीर सिंह की फिल्म आई थी, उसने न्यू ए करया था उस फिल्म में, दतड़ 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 दतड़, सब हिट हो गया। अरे जिसनै रोटी पोणी आती हो, रोटी पो दियो, खड़े हो गए, कासण मांज दियो, हो गया नाच भाई। परवेश भाई, फिर वो एक बजा दे एक उसा। दुम, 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 दुम। करो फिर। तेरी भक्ति का क्या कहना, तेरी शक्ति का क्या कहना, तेरी भक्ति का क्या कहना, तेरी शक्ति का क्या कहना। कलयुग में श्रेष्ठ हो देव तुम जी हनुमान, तुम्हारा क्या कहना। कलयुग में श्रेष्ठ हो देव तुम जी हनुमान, तुम्हारा। ओ बाबा। सीता की खोज करी तुमने, तुम सात समंदर पार गए। सीता की खोज करी तुमने, तुम सात समंदर पार गए। लक्ष्मण के बचाए आकर के, तब प्राण तुम्हारा क्या कहना। लक्ष्मण के बचाए आकर के, तब प्राण तुम्हारा क्या कहना। सिया राम जय राम जय जय राम, सिया राम जय जय सिया राम। सिया राम जय राम जय जय राम, सिया राम जय जय सिया राम। सिया राम जय राम जय जय राम, सिया राम जय जय सिया राम। सिया राम जय राम जय जय राम, सिया राम जय जय सिया राम। सिया राम जय राम जय जय राम, सिया राम जय जय सिया राम। सिया राम जय राम जय जय राम, सिया राम जय जय सिया राम। ओ बाबा, बाबा, बाबा। मेरी झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, श्याम आएंगे। मेरी झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, श्याम आएंगे। श्याम आएंगे, आएंगे, श्याम आएंगे। श्याम आएंगे, आएंगे, श्याम आएंगे। आएंगे, श्याम आएंगे, आएंगे, श्याम आएंगे, आएंगे, श्याम आएंगे। मेरी झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, श्याम आएंगे। मेरी झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, श्याम। जय जय। ओ बाबा। श्याम आएंगे तो अंगना सजाऊंगी, श्याम आएंगे तो अंगना सजाऊंगी, श्याम आएंगे तो अंगना सजाऊंगी, श्याम आएंगे तो अंगना सजाऊंगी। मीठे मीठे मैं तो भजन सुनाऊंगी, मीठे मीठे मैं तो भजन सुनाऊंगी, मीठे मीठे मैं तो भजन सुनाऊंगी, सुनाऊं, मीठे मीठे मैं तो भजन सुनाऊंगी। एक मिनट है। नाचो, नाचो। मीठे मीठे मैं तो भजन सुनाऊंगी, मीठे मीठे मैं तो भजन सुनाऊंगी। मेरे जन्मों के सारे दुख मिट जाएंगे, राम आएंगे। मेरे जन्मों के सारे दुख मिट जाएंगे। ओ बाबा। बस जी बस, सारयां ने राम राम, बैठ जाओ। क्या बात है, एक बार बुसाणा गांव के लिए जोरदार ताली बजा दो भाई, बहुत जोरदार। ना हो गया मेरा दिल दीवाना हो गया, सांवली सूरत पे मोहन दिल दीवाना हो गया। एक भजन पे और नाचेंगे, फिर उसके बाद भाव सुनाऊंगा। रेडी हो फिर? अच्छा, यो आओगा ही मैं। भाई, उठा लो करो हाथ। नाचना भी है। सांवली सूरत पे मोहन दिल दीवाना हो गया। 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 दिल दीवाना हो गया मेरा, दिल दीवाना हो गया, दिल दीवाना हो गया मेरा, दिल दीवाना हो गया। सांवली, सांवली, सांवली सूरत पे मोहन दिल दीवाना हो गया। सांवली सूरत पे मोहन दिल दीवाना हो गया। एक तो तेरे नैन तिरछे, दूसरा काजल लगा। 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 तीसरा, तीसरा, तीसरा नजरें मिलाना, दिल दीवाना हो गया। तीसरा नजरें मिलाना, दिल दीवाना हो गया। एक तो तेरे होठ पतले, दूसरा लाली लगी। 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 तीसरा, तीसरा, तीसरा तेरा मुस्कुराना, दिल दीवाना हो गया। तीसरा तेरा मुस्कुराना, दिल दीवाना हो गया। ए ताई! तीसरा बंसी बजाना, दिल दीवाना हो गया। तीसरा बंसी बजाना, दिल दीवाना हो गया। ओ बाबा। एक तो तेरे पाँव नाजुक, दूसरा पायल बधिर। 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 तीसरा, तीसरा, तीसरा घुंघरू बजाना, दिल दीवाना हो गया। तीसरा घुंघरू बजाना, दिल दीवाना हो गया। ओ बाबा। और अरे कौन कौन चालै वृंदावन फिर मेरी गैल? वृंदावन चलोगे? हाथ ठा के बताना पड़ेगा। वृंदावन जाऊंगी सखी, ना लौट के आऊंगी। वृंदावन जाऊंगी सखी, ना लौट के आऊंगी। मेरा उठे, मेरा उठे, मेरा उठे बिरह में पीर सखी, वृंदावन जाऊंगी। मेरा उठे बिरह में पीर सखी, वृंदावन जाऊंगी। श्याम सलोनी सूरत की दीवानी हो गई। हाँ, श्याम सलोनी सूरत की दीवानी हो गई। श्याम सलोनी सूरत की दीवानी हो गई। श्याम सलोनी सूरत की दीवानी हो गई। मेरे नैनन, मेरे नैनन, मेरे नैनन बरसै नीर सखी, वृंदावन जाऊंगी। मेरे नैनन बरसै नीर सखी, वृंदावन जाऊंगी। चलो। कैसे, तोहे कैसे, तोहे कैसे दिखाऊं दिल चीर सखी, वृंदावन जाऊंगी, जाऊंगी। कैसे दिखाऊं दिल चीर सखी, वृंदावन जाऊंगी। काले होठ वादे मन मटकी, काले होठ वादे मन मटकी, काले होठ वादे मन मटकी, काले होठ वादे मन मटकी। वादे मन मटकी मैं जाऊं तेरे खटकी, वादे मन मटकी मैं जाऊं तेरे खटकी। काले होठ वादे मन मटकी, काले होठ वादे मन मटकी, काले होठ वादे मन मटकी, काले होठ वादे मन मटकी। ओ छोरे। आइए भाई, एक बार जोरदार ताली बजा दो भूषण। आंखों से अश्रु धारा, बाबा के दरबार में रोने लग जाते हैं। फूट फूट कर रोया बाबा तै, बोला, बाबा, ओ बाबा, मेरी तो आस, सब कुछ बाबा आप हो। और जो यहां से भी निराशा हासिल हुई बाबा, कति मरण का राह हो जाएगा बाबा। बोल सच्चे दरबार की, श्याम प्यारे की। चाह पी लो भाई, पर जयकारे भी लगाते रहो। बोल श्याम प्यारे की जय हो। हो मुझे बाबा तुम अपना लो, ओ मुझे केवल आस तुम्हारी। जो तूने भी ठुकराया, जाएगी जान हमारी। बाबा हो, बाबा हो, बाबा हो। आइए, मिड़ा मिड़ा चलेंगे भाई। ओ मुझे बाबा तुम अपना लो, मुझे बाबा तुम अपना लो, मुझे बाबा तुम अपना लो, मुझे बाबा तुम अपना लो। मुझे केवल आस तुम्हारी, जो तूने भी ठुकराया, जाएगी जान हमारी। जो तूने भी ठुकराया, जाएगी जान हमारी। मुझे बाबा तुम अपना लो, बाबा तुम अपना लो। ओ मुझे केवल आस तुम्हारी, जो तूने भी ठुकराया, जाएगी जान हमारी। जो तूने भी ठुकराया, जाएगी। ओ बाबा, बोल श्याम प्यारे की। मैंने हर कदम पे बाबा धोखा ही धोखा खाया। जब जब भी मैं बिखरा हूँ, इस जग ने है ठुकराया। मैंने हर कदम पे बाबा धोखा ही धोखा खाया। जब जब भी मैं बिखरा हूँ, इस जग ने है ठुकराया। सब छोड़ के खाटू आया, सब छोड़ के खाटू आया, सब छोड़ के खाटू आया, सब छोड़ के खाटू आया। ओ मैं लेने शरण तुम्हारी, जो तूने भी ठुकराया, जाएगी जा हमारी, जो तूने भी ठुकराया, जाएगी। ए बाबा। और बाबा, तू हारे का है सहारा, कहती है दुनिया सारी, जो नैया डूब गई तो ये जाए लाज तुम्हारी। तू हारे का है सहारा, कहती है दुनिया सारी, जो नैया डूब गई तो ये जाए लाज तुम्हारी। जरा लीले चढ़ कर आओ, जरा लीले चढ़ कर आओ, जरा लीले चढ़ कर आओ, जरा लीले चढ़ कर आओ। ओ तीन बाण के धारी, जो तूने भी ठुकराया, जाएगी जा हमारी, जो तूने भी ठुकराया, जाएगी जा। जा, जा। एक बार आखिरी अंतरा, थोड़ा सा यहाँ आ जाओ बस। ए, आड़ै बस। हैं? गेल्या स्टेप करोगे मेरी गैल? यो जो मैं करूँ, पक्की बात, आड़ै का आओ फिर। ए, इस साइड, आप यहाँ आ जाओ, आप यहाँ आ जाओ, और मैं यहाँ करता हूँ और एक साथ करेंगे, ठीक है? बाबा, मेरी हर गलती को तू माफ करता आया, मैं तुमको भूल गया था पर तुमने नहीं भुलाया। बाबा, मेरी हर गलती को तू माफ करता आया, मैं तुमको भूल गया था पर तूने नहीं भुलाया। अब एक छोटी सी बात आपके बीच में, अभी इस पंडाल में जो भी भक्त मौजूद हैं, एक छोटी सी बात रखता हूं आपके बीच में। बाबा, मेरी हर गलती को तू माफ करता आया, मैं तुझको भूल गया था पर तूने नहीं भुलाया। यहां पर मौजूद हर आदमी, हर शख्स, हर जीव, ध्यान से सुनना ये बात, यहां पर मौजूद हर आदमी, हर बच्चा, हर बड़ा, उसने अपने जीवन में ऐसी गलती जरूर की है जो वो न्यू चाहवे किसे के सामी ना आवे। इसमें चाहे वो यीशु जो भजन गावे, चाहे गुरमीत हो, चाहे सोहन, चाहे सोनू, चाहे पंडित जी हो, हर आदमी गलती कर रहा है, हर इंसान के गलतियां का पुतला ऐसी ऐसी गलती कर रहा है जो न्यू चाहवे बस आड़े लुक जा बाबा। हे भगवान, आज सारे राम राम करें, चाहे गलती किसी के सामने आएगी, इज्जत के बखेड़े। इब एक बात है समझण की, अगर वा गलती आप दोहराओगे तो खबरदार, अगर वो गलती आपने दोहराई तो खबरदार, एक ना एक दिन वो गलती सबके सामने जरूर आवेगी। लेकिन अगर आपको महसूस हो गया कि हाँ, मुझसे गलती हुई है, और आप इस बाबा के दरबार में, अपने इष्ट देव के दरबार में जाके ये माथा टेक के आप ये बोल देते कि बाबा, गलती तो होगी, पर आपके चरणों में आके उस गलती की माफी मांगता हूँ और आपको वचन देता हूँ बाबा कि दोबारा मैं ये गलती करूंगा नहीं। बोल सच्चे दरबार की। तो ये गलती रुक सकती है, अन्यथा खबरदार हो जाओ, इतिहास उघाड़ा हो जाएगा। बोल सच्चे दरबार की। बाबा, मेरी हर गलती को तू माफ करता आया, मैं तुझको भूल गया था पर तूने नहीं भुलाया। बाबा, मेरी हर गलती को तू माफ करता आया, मैं तुझको भूल गया था पर तूने नहीं भुलाया। ईशु अब छोड़ के सब कुछ, ईशु अब छोड़ के सब कुछ, ईशु अब छोड़ के सब कुछ, ईशु अब छोड़ के सब कुछ। अरे कोई नहीं राखै नौकरी, सरकारी नौकरी करके न्यू कह तेरी उम्र है बेटा, सरकारी नौकरी की तैयारी कर ले। सरकारी नौकरी मैं न्यू कहूँ, मन्नै कोई चपड़ासी ना राखै, क्यों मेरी नीत है नहीं नौकरी करण की, मेरी नीत है नहीं नौकरी करण की। मजा आ रहा है, रात में भजन करो, दिन में घरां जावे, जाते सो जा, फेर भजन हो जा। इब हम कमा के खा लेंगे? ना खाया जा। नीत इसमें होगी भजन में, आराम है। 1-2 घंटा बाबा का गुणगान करो, बढ़िया जाके सो, इसतै बढ़िया नौकरी है के? तो बाबा सुनो, सरकारी नौकरी तो दूर की बात, नौकरी करूंगा तो श्याम सरकार की नौकरी करूंगा। बोल सच्चे दरबार की। जय हो। इसीलिए ईशु अब छोड़ के सब कुछ, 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 गाता है कथा तुम्हारी, जो तूने भी ठुकराया जाएगी जां हमारी, जो तूने भी ठुकराया जाएगी जां हमारी। मुझे बाबा तुम अपना लो, मुझे बाबा तुम अपना लो, मुझे केवल आस तुम्हारी, जो तूने भी ठुकराया जाएगी जां हमारी, जो तूने भी ठुकराया जाएगी जां हमारी, जाएगी जां हमारी, जाएगी जां, जाएगी जां हमारी। रखता हूँ। अच्छा, यहाँ पे जो मौजूद है बुसाना में अभी बच्चे, वे हाथ ठा के बताओ जो सरकारी नौकरी की तैयारी करें हैं। होंगे ना बालक, एसएससी की, हरियाणा पुलिस की तैयारी करते होंगे बालक। हाँ जी, नीचे कर लो एक बार। पहली बात तो सुन लो भाई, घबराना नहीं है, घबराना नहीं, तैयारी करते रहो, पूरी हिम्मत लगा दो। ये उनके लिए जो मेहनत करते हैं, वे नहीं जो घर ते टिफिन बांध के मोटरसाइकिल लेकर फिर कहैं, माँ मैं लाइब्रेरी में जाऊँ हूँ, और लाइब्रेरी के नाम पे फिर ताश खेल लगी तो बैठ के, फेर नौकरी नहीं लगेगी भाई। देख, मैं इसा भी ना, मैं सरकारी पेपर पढ़ रहा हूँ, कोई मैं ज्ञान दूँ ना, मैं तो बस इतना सा बताऊं कि भाई मेहनत करनी पड़ेगी हर चीज में, चाहे कोई भी फील्ड हो। एक बार पेपर दिया, नहीं होया, अगर आप मेहनत करते हो, दो बार दोगे, नहीं होगा, तीन बार ना होया, पांच बार ना होया, 10 बार ना होया, लेकिन आप अगर नेक नीति से मेहनत करते हो, होगा पेपर फिर। बोल सच्चे दरबार की। और फिर ऐसा टाइम आ जाएगा, आपने खुद न्यू सोचना पड़ेगा, या नौकरी पकड़ूं, या पकड़ूं, या पकड़ूं ना, या ठीक है। अरे मेहनत नहीं करे तो भाई कितने पेपर दे ले, फिर भूल जा नौकरी। बोल सच्चे दरबार की। तो ये उनके लिए जो मेहनत करते हैं, घबराना नहीं है, मुस्कुराना है। आप श्याम शरण में है, बोल श्याम प्यारे की। ना हारा था ना हारूंगा, मेरा तो श्याम सहारा है। ना हारा था ना हारूंगा, मेरा तो श्याम सहारा है। तो भाई आइए, वो आया था वो आएगा। कौन आवेगा? कौन आवेगा? उसे जब भी पुकारा है। आइए, अपनी रचना रखता हूं आपके बीच में, एक अंतिम भाव रखता हूं। बोल सच्चे दरबार की जय हो। चाय खिंडाइयो मत, बस थोड़ा आराम तै पियो, ताली रुक जाइयो थोड़ी देर। जो चाय नहीं पी रहे, ताली बजा लियो। आइए, सच्चे दिल से सारी बात छोड़ के मन में बाबा की छवि और कहेंगे मेरे साथ, ना हारा था, ना हारूंगा, मेरा तो श्याम सहारा है। ना हारा था, ना हारूंगा, मेरा तो श्याम सहारा है। वो आया था, वो आएगा, वो आया था, वो आएगा, उसे जब भी पुकारा है। ना हारा था, ना हारूंगा, मेरा तो श्याम सहारा है। और बाबा, शरण जब तेरी आया था, मैं दुनिया का सताया था। शरण जब तेरी आया था, मैं दुनिया का सताया था। मेरी आंखों के आंसू ने, मेरी आंखों के आंसू ने वो सारा गम सुनाया था। और बाबा, अरे वो रोता होया भगत बाबा के दरबार में जाकर रोण लग गया, लेकिन जैसे ही दर्शन किए, एक अजब सा आनंद उसके मन में आया। पहला तो रोता रहा 5 मिनट, और उसके बाद एक ऐसी मुस्कान आई जिसने उसके पूरे शरीर में शांति दे दी, क्योंकि वो था विश्वास कि शरण में आ गया, अब मेरा कोई बुरा होगा नहीं। बोल सच्चे दरबार की। तो बाबा, हंसाया था, हंसाएगा, उसी ने सब संवारा है। हंसाया था, हंसाएगा, उसी ने सब संवारा है। वो आया था, वो आएगा, वो आया था, वो आएगा, उसे जब भी पुकारा है। ना हारा था, ना हारूंगा, मेरा तो श्याम सहारा है। ओ बाबा, ओ बाबा। और बाबा, अच्छा न्यू बताओ, खाटू कौन कौन गया है? शाबाश, देखो अपने लिए ताली बजा लो। लेकिन अब एक बात सुन लो, आपके ऊपर एक जिम्मेदारी आगी। जो जो खाटू गया, जिम्मेदारी आगी कि किसी भी सिचुएशन में घबराना नहीं है, कुछ भी हो जा, विश्वास होना चाहिए। भक्ति का पहला विश्वास हो। न्यू ना हो भक्ति डामाडोल हो जा, एक चीज देख के 10 लाख का नुकसान हो गया, बाबा कित सोवै था ना। विश्वास हो कि बाबा 10 लाख का होया, मेरा थोड़ी होया, तेरा होया, तन्ने दिया था, तन्ने ले लिया। और तू गैल रहा मेरी, फेर आवांगे। किसे भी समस्या में हो जाओ, घबराना नहीं है, विश्वास। शरण जब तेरी आया था, मैं दुनिया का सताया था। शरण जब तेरी आया था, मैं दुनिया का वो सारा गाम सुनाया था। हंसाया था, हंसाएगा, उसी ने सब संवारा है। हंसाया था, हंसाएगा, उसी ने सब और बाबा, संवारा है। समय कम है, जल्दी भजन रखता हूं आपके बीच में। झुकाया सर तेरे दर पे, तो अब किस बात का है डर? झुकाया सर तेरे दर पे, तो अब किस बात का है डर? मेरे माँ बाप सब तुम हो, मेरे माँ बाप सब तुम हो। ओए खाटू है मेरा घर। और बाबा, निभाया था, निभाएगा, बना रिश्ता जो प्यारा है। निभाया था, निभाएगा, बना रिश्ता जो प्यारा है। वो आया था, वो आएगा, वो आया था, वो आएगा, उसे जब भी पुकारा है। ना हारा था, ना हारूंगा, मेरा तो श्याम सहारा है। अंतिम पंक्ति इस भजन की आपके बीच में रखता हूं। आ जाओ फिर भाई। और बाबा, मुझे सब